क्या? तोरा एक को निकालल खा। कहै छियै तू गेलियै भीख दै लए, देखै छियै ई टहल मारि रहल छी, से की बात छियै? ओया छै। नहि लेलको गा? तोरा लेतो। कहै छियौ भीख नहि लेलको। तोरा हाथ सगे। हमरा हंसा? हाँ। तोरा हाथ में की रहो? हमरा हाथ में गजर बीमारी रहे। भाग धोचिया, इहो सबके नाम ले छै अलग चीज के। एगे। हाँ। जॉब देके जो नहीं तो भाग जेतो। या हे गे, केहन रहे जोगी गे? तू ही ना करी रे, लागरो चांद के परी रे। हाँ, हम कर दियो कथी? केहन रहे गे? दतिया के चांद जपना। देखै छियै दतिया के चांद, तू बुझै छी दाय? तू ही तो बदमा कहली रे। हम ही कहलियो, लेकिन बुझै नहीं छी। ना। देखी, जहिया दुई दिन इंजोरिया पखै छै ने, हाँ। ओहि दिन जे चांद उगै छै तऽ भविष्य कोई कोई देखै छै, बुझली? हाँ। भविष्य कोई कोई देखै छै। यही खातिर कहै छै कि तू एकर द्वितीया के चांद भए गेल है, बुझली? एगे, उ जाने छी केहन लागे रे देखै में? केहन? लागे रे कि एम टू सेम तोरे बेटा जकना सकल। भाग, हमर बेटा कदली बन गेलै गे दाइ। ओ हमर बेटा छियै, जोगी महात्मा के बेटा बनबै छै बेटा हमर। नहीं कहलियो, ओहने सकल रहे। ओहने सकल रहै? हाँ। जाइ छियै हम देखै। ठीके छै। हेलो। आ आता चालिए हो। जय हो। हे हो बाबू साहब। आता चालिए हो। आहो देला कई आया मामयो यमीरा आ चला लयसी गायली दा दरबा। एहो चालिए हो भेलिए। हे जय सीगा हे दरबा। रबराही सहैया हो बाबा चेलबा उपार। अलाख निरंजन गुरु गोरखनाथ की जय हो। ए समाज बाबा, बोल बोल महात्मा बाबा बोल हो। बाबा ई कौन गाम लागई है? हे महात्मा बाबा, हाँ समाज बाबा, ई पहपीपुर लागई छे बाबू, पहपीपुर नगरी लागई है। कॉपीपुर। हाँ हाँ। समाज बाबा यो, बोलो महात्मा बाबा, अपने हमरा ज्योति पनियार के दरवाजा पर कौन रास्ता जेते? हमरा यहाँ कह के बताबियो कि कौन रास्ता ज्योति पनियार के दरवाजा पर जेते? हे महात्मा बाबा, हाँ समाज बाबा, अपने जे ज्योति पनियार के नाम लै छिए और अपने से केना जान पहचान छे भक्त ज्योति पनियार से? समाज बाबा, ज्योति जन्म के यार रहे हो, ज्योति से गंगा पैस के दोस्ती लगलिए रहे। समाज बाबा, ज्योति जन्म के यार छे। हे महात्मा बाबा, हाँ समाज बाबा, अपने के जन्म के यार छी ज्योति बाबू। हाँ। हे महात्मा बाबा, आए बाबू ज्योति के बालापन उम्र में ई लीलाधारी गुसे बाबा आ धर्म के भक्ति गछैने रही। जय हो जय हो। आ बाबू ज्योति आ तनिटा भगवान के भक्ति में चुक गए। बाबू ज्योति के बिना जल के 12 वर्ष बन कनली। हे महात्मा बाबा, हाँ समाज बाबा, बाबू ज्योति घर में नहीं है और उनका घर पर धर्म पत्नी बुढ़िया माता जी। समाज बाबा यो, बोल बोल महात्मा बाबा, जब यार के गौर विपैत पर लइए, हम यार के गाम लिए। समाज बाबा, अपने बताबियो कि हमर फर्ज की बनैये कि ज्योति पनियार के दरवाजा पर जाइए कि नहीं? हे महात्मा बाबा, हाँ समाज बाबा, आय बात सत्य छियै जे दुख में यार के द्वार पर और यार के माता जी के बोल भरोसे देना चाहिए। हे महात्मा बाबा, हाँ समाज बाबा, यार के द्वार पर जाय के लिए अपने चाहे छियै, जरूर चाहे छियै समाज बाबा। हे महात्मा बाबा, हे पक्की सड़क देखे छा? हे हाँ हाँ। हाँ समाज बाबा, हे महात्मा बाबा, अही पक्की सड़क से चल जइयो कुछ दूर में दया साठ में ज्योति पनियार के घर मकान और मांझी आंगन में धर्म के गहबर बाबू ज्योति के। दाया साइड में। हाँ हाँ, और धर्म के गहबर के शोभा बाबू ज्योति यशोदा के पीछे लगल के। हे भद्राज, हे महात्मा बाबा, हाँ समाज बाबा,